ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीललितासहस्रनामस्तोत्रम् न्यासः अस्य श्रीललितासहस्रनामस्तोत्रमालमन्त्रस्य वशिन्यादिवाग्देवता ऋषयः अनुष्टुप् छन्दः श्रीललिता परमेश्वरी देवता श्रीमद्वाग्भवकूटेति बीजं मध्यकूटेति शक्तिः शक्तिकूटेति कीलकं श्रीललिता महात्रिपुरसुन्दरी प्रसाद सिद्धिद्वारा चिन्तितफलवाप्त्यर्थे जपे विनियोगः ध्यानं सिन्दूरारुणविग्रहां त्रिनयनां माणिक्यमौलिस्फुरत् तारानायकशेखरां स्मितमुखीमापीनवक्षोरुहां पाणिभ्यामलिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् परामम्बिकाम् अरुणां कर्णातरङ्गिताक्षीं धृतपाशाङ्कुशपुष्पबाणचापाम् अणिमादिभिरावृतां मयूखैः अहमित्येव विभावये भवानीं ध्यायेत् पद्मासनस्थां विकसितवदनां पद्मपत्रायताक्षीं हेमम्भां पीतवस्त्रां करकलितलसिद्धेम पद्मां वराङ्गीं सर्वालङ्कारयुक्तां सततमभयधां भक्तनम्रां भवानीं श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसुरनुतां सर्वसम्पत्प्रदात्रीं सा कुङ्कुमविलेपनामलिकचुम्बिकस्तूरिकां समन्दहसित्तेक्षणां सशरचापपाशाङ्कुशाम् आशेषजनमोहिनीमरुणमाल्यभूषाम्बरां जपाकुसुमभासुरां जपविधौ स्मरेदम्बिकाम्। अथ श्रीललितसहस्रनामस्तोत्रम्। ओम श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी चिदग्निकुण्डसम्भूता देवकार्यसमुद्यता उद्यद्भानुसहस्राभा चतुर्बाहु समन्विता रागस्वरूपा पाषाढ्या क्रोधकाराङ्कुशोज्ज्वला मनोरूपेक्षुकोदण्डा पंचतन्मात्रसायका निजारुणा प्रभापूरा मज्जद्ब्रह्माण्डमण्डला चम्पकाशोकपुन्नागा सौगन्धिका लसत्कचा कुरुविन्दमणिश्रेणी कनत्कोटिर्मण्डिता अष्टमी चन्द्रविभ्राजा दरिकस्थर शोभिता मुखचन्द्राकलङ्काभा मृगानाभिविशेषका वदनस्मरा माङ्गल्या गृहतोरणचिल्लिका वक्त्रलक्ष्मी परिवाह चलन्मीनाभलोचना नवाचम्पकपुष्पाभा नासादण्डविराजिता ताराकान्तितिरस्कारी नासाभरणभासुरा कदम्बमञ्जरीक्लुप्ता कर्णपूरमनोहरा ताटाङ्कयुगलीभूततपोनोडुपमण्डला पद्मरागा शिलादर्शा परिभावी कपोलभूः नवविद्रुम्बिम्बश्री न्यक्कारीदनच्छदा शुद्धविद्याङ्कुराकारा द्विजापङ्क्तिद्वयोज्ज्वला कर्पूरवीटिकामोद समाकर्षि दिगन्तरा निजसल्लापा माधुर्या विनिर्भार्त्सित् कच्छपि मन्दस्मिता प्रभापूरा मज्जत्कामेशमानसा अनाकलिता सादृश्या चिबुकश्री विराजिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रा शोभिता कन्धरा कनकाङ्गदा केयूरकमनीय भुजान्विता रत्नग्रेवेय चिन्ताकलोलमुक्ता फलान्विता कामेश्वर प्रेम रत्नामणि प्रतिपणस्तनी नाभ्यालवालरोमालीलता फलकुचद्वयी लक्ष्यरोमलता धारता समुन्नेया मध्यमा स्तनाभारदलन्मध्यपट्टबन्धावलित्रया अरुणारुणा कौसुम्भ वस्त्रभास्वत्कटीतटी
रत्नकिङ्किणिकारम्यरशनादामाभूषिता कामेशज्ञात सौभाग्यमार्दवोरुद्वयान्विता माणिक्यमुकुटाकारा जानुद्वय विराजिता इंद्रगोपा परिक्षिप्ता स्मरतूणा भजंघिका गूढ़गुल्फा कूर्मपृष्ठा जयिष्णु प्रपदान्विता नखादिथि संच्छन्ना नमज्जना तमोगुणा पदद्वया प्रभाजाला पराकृता सरोरुहा सिंजाना मणिमंजीरमंडिता श्रीपदाम्बुजा मराली मंदगमना महालावण्यशेवधिः सर्वारुणा नवध्यांगी सर्वाभरणभूषिता शिवा कामेश्वराङ्कस्था शिवा स्वाधीनवल्लभा सुमेरुमध्यशृङ्गस्था श्रीमन्नगरा नायिका चिन्तामणि गृहान्तस्था पञ्चब्रह्मासनस्थिता महापद्माटवी संस्था कदम्बवनवासिनी सुधासागरा मध्यस्था कामाक्षी कामदायिनी देवर्षि गणसंघात स्तूयमानात्मवैभवा भण्डासुरावध्योद्युक्ता शक्तिसेना समन्विता संपत्करी समारूढ़ा सिंधूराव्रजसेविता अश्वारूढ़ाधिष्ठताश्वा कोटिकोटिभिरावृता चक्रराजारथारूढ़ा सर्वायुधा परिष्कृता गेयचक्रारथारूढ़ा मंत्रिणी परिसेविता किरीचक्रार्थारूढ़ा दंडनाथा पुरस्कृता ज्वालामालिनिका क्षिप्ता हुन्नी प्राकार मध्यगा भंड सैन्याउधोद्युक्ता शक्ति विक्रम हर्षिता नित्या पराक्रमाटोपा निरीक्षण समुत्सुका भंडपुत्राउधोद्युक्ता बाला विक्रमनंदिता मंत्रिण्यंबा विरचिता विशंगावधा तोषिता विशुक्रा प्राणहरणा वाराही वीर्यनंदिता कामेश्वरा मुखालोका कल्पिता श्री गणेश्वरा महागणेशा निर्भिन्ना विघ्नयंत्रा प्रहर्षिता भंडासुरेन्द्रा निर्मुक्ता शस्त्र प्रत्यस्त्र वर्षिणी करांगुली नखोत्पन्ना नारायण दशाकृतिः महापाशुपतास्त्राग्नि निर्दग्धा सुरसैनिका कामेश्वरास्त्रा निर्दग्धा सभण्डासुरशून्यका ब्रह्मोपेन्द्रा महेन्द्रादि देव संस्तुता वैभवा हरानेत्राग्नि संदग्धा काम संजीवनौषधिः श्रीमद्वाग्भवा कूटैक स्वरूपा मुख पंकजा कंठादः कटिपर्यंत मध्यकूट स्वरूपिणी शक्तिकूटैकतापन्ना कट्यधोभागधारिणी मूलमन्त्रात्मिका मूलकूटत्रया कलेबरा कुलामृतैकरसिका कुलसंकेतपालिनी कुलांगना कुलांतस्था कौलिनी कुलयोगिनी अकुला समयांतस्था समायाचार तत्परा मूलाधारैकनिलया ब्रह्मग्रन्थि विभेदिनी मणिपुरान्तरुदिता विष्णुग्रन्थि विभेदिनी आज्ञा चक्रांतरालस्था रुद्रग्रंथि विभेदिनी सहस्राम्बुजारूढ़ा सुधासाराभिवर्षिणी तडिल्लता समरुचिः षट्चक्रोपरि संस्थिता महाशक्तिः कुंडलिनी बिसतन्तुतनीयसी भवानी भवनागम्य भवारण्यकुठारिका भद्रप्रिया भद्रमूर्तिर्भक्त भक्तसौभाग्यदायिनी भक्तिप्रिया भक्तिगम्या भक्तिवश्या भयापहा शांभवी शारदाराध्या शर्वणी शर्मदायिनी शांकरी श्रीकरी साध्वी शरच्चंद्र निभानना शातोदरी शांतिमती निराधार निरंजना निर्लेपा निर्मला नित्या निराकार निराकुला निर्गुणा निष्कला शांता निष्कामा निरुपप्लवा नित्यमुक्ता निर्विकारा निष्प्रपंचा निराश्रया नित्यशुद्धा नित्यबुद्धा निरावध्या निरंतरा निष्कारणा निष्कलंका निरुपधिर्निरीश्वरा रीरागा रागमथनी निर्मदा मदनाशिनी निश्चिंता निरहंकारा निर्मोहा मोहनाशिनी निर्ममा ममता हंत्री निष्पापा पापनाशिनी निष्क्रोधा क्रोधशमनी निर्लोभा लोभनाशिनी निस्संशया संशयग्नि निर्भवा भवनाशिनी
నిర్వికల్పా నిరాబాధా నిర్భేదా భేదనాశిని నిర్నాశా మృత్యుమథని నిష్క్రియా నిష్పరిగ్రహ నిస్తులా నీలచుకురా నిరపాయ నిరత్యయ దుర్లభా దుర్గమా దుర్గా దుఃసహంత్రీ సుఖప్రదా దుష్టదూరా దురాచార శమనీ దోషవర్జిత సర్వజ్ఞ సాంద్రకరుణా సమానాధిక వర్జిత సర్వశక్తిమయీ సర్వమంగళా సద్గతిప్రదా సర్వేశ్వరీ సర్వమయీ సర్వమంత్ర స్వరూపిణీ సర్వయంత్రాత్మికా సర్వతంత్రరూపా మనోన్మనీ మాహేశ్వరీ మహాదేవి మహాలక్ష్మీ మృడప్రియా మహారూపా మహాపూజ్య మహాపాతకనాశిని మహామాయా మహాసత్వా మహాశక్తిర్మహారతి మహాభోగా మహేశ్వర్య మహావీర్య మహాబలా మహాబుద్ధిర్మహాసిద్ధిర్మహాయోగేశ్వరేశ్వరీ మహాతంత్ర మహామంత్ర మహాయంత్ర మహాసన మహాయాగ క్రమారాధ్య మహాభైరవ పూజిత మహేశ్వర మహాకల్ప మహాతాండవ సాక్షిణి మహాకామేశ మహిషి మహాత్రిపుర సుందరి చతుషష్ట్యుపచారాఢ్య చతుషష్టి కళామయీ మహాచతుషష్టికోటి యోగిని గణసేవిత మను విద్యా చంద్ర మండల మధ్యగా చారు రూప చారుహాస చారు చంద్ర కళాధర చరాచర జగన్నాథ చక్రరాజ నికేతన పార్వతీ పద్మనయన పద్మరాగ సమప్రభ పంచప్రేతాసనాసీన పంచబ్రహ్మ స్వరూపిణి చిన్మయీ పరమానంద విజ్ఞాన ఘనరూపిణి ధ్యాన ధ్యాతృ ధ్యేయ రూప ధర్మ వివర్జిత విశ్వరూప జాగరణి స్వపంతి తైజసాత్మిక సుప్తా ప్రాజ్ఞాత్మిక తూర్య సర్వావస్థా వివర్జిత సృష్టికర్తి బ్రహ్మరూప గోప్త్రి గోవిందరూపిణి సంహారిణి రుద్రరూప తిరోధానకరీశ్వరీ సదాశివానుగ్రహద పంచకృత్య పరాయణ భానుమండల మధ్యస్థ భైరవీ భగమాలిని పద్మాసనా భగవతి పద్మనాభ సహోదరీ ఉన్మేషాన్మిషోత్పన్న విపన్నా భువనావలి సహస్రశీర్షవదన సహస్రాక్షి సహస్రపాత్ ఆ బ్రహ్మ కీట జననీ వర్ణాశ్రమ విధాయిని నిజాజ్ఞారూప నిగమ పుణ్య ఫలప్రద శృతి సీమంత సింధూరే కృత పాదాబ్జధూలిక సకలాగమ సందోహ శుక్తి సంపుట మౌక్తిక పురుషార్థప్రద పూర్ణ భోగిని భువనేశ్వరి అంబికా నాది నిధన హరిబ్రహ్మేంద్ర సేవిత నారాయణీ నాదరూప నామరూప వివర్జిత హ్రీంకారీ హ్రీమతి హృద్యా హేయోపదేయ వర్జిత రాజా రాజార్చిత రాజ్ఞీ రమ్యా రాజీవలోచన రంజనీ రమణీరస్య రణత్కింకిణీ మేఖలా రమా రాకేందువదన రతి రూపా రతిప్రియా రక్షాకరీ రక్షసగ్ని రామ రమణలంపట కామ్యా కామకళారూప కదంబ కుసుమ ప్రియా కళ్యాణి జగతి కంద కరుణా రససాగర కళావతి కళాలాప కాంత కాదంబరి ప్రియా వరదా వామనయన వారుణి మద వ్యూహల విశ్వాధిక వేదవేద్య వింధ్యాచల నివాసిని విధాత్రి వేదజనని విష్ణుమాయా విలాసిని క్షేత్రస్వరూప క్షేత్రేషి క్షేత్రజ్ఞ పాలిని క్షయా వృద్ధి నిర్ముక్త క్షేత్రపాల సమర్చిత విజయా విమలా వంధ్యా వందారు జనవత్సల వాగ్వాదిని వామకేశి వన్నీ మండలవాసిని భక్తిమత్ కల్పలతికా పశుపాశ విమోచిని సంవృత శేషపాషాండ సదాచార ప్రవర్తిక తాపత్రయాగ్ని సంతప్త సమహ్లాదన చంద్రికా తరుణీ తాపసారాధ్య తను మధ్యా తమోపహ చితిస్తత్పద్లక్ష్యార్థ చిదేకరస్రూపిణి స్వాత్మానందాల విభూత బ్రహ్మధ్యానంద సంతతి పరా ప్రత్యక్షితి రూపా పశ్యంతి పరదేవత మధ్యమా వైఖారి రూపా భక్త మానస హంసిక కామేశ్వర ప్రాణనాడీ కృతజ్ఞ కామపూజిత శృంగార రస సంపూర్ణ జయ జాలాంధర స్థిత వడ్యాణపీఠ నిలయ బిందు మండలవాసిని
रहोयागक्रमाराध्या रहस्तर्पणतर्पिता सद्यः प्रसादिनी विश्वसाक्षिणी साक्षिवर्जिता षडङ्गदेवतयुक्ता शाङ्गुण्या परिपूरिता नित्यक्लिन्ना निरुपमा निर्वाणसुखदायिनी नित्या षोडशिका रूपा श्रीकण्ठार्धशरीरिणी प्रभावती प्रभारूपा प्रसिद्धा परमेश्वरी मूल प्रकृतिरव्यक्ता व्यक्त व्यक्त स्वरूपिणी व्यापिनी विविधाकारा विद्या विद्या स्वरूपिणी महाकामेशनयना कुमुदल्लाद कौमुदी भक्तहार्द तमो भेदा भानुमद्भानु संततिः शिवादूती शिवाराध्या शिवमूर्ति शिवंकरी शिवप्रिया शिवपरा शिष्टेष्टा शिष्टपूजिता अप्रमेया स्वप्रकाश मनोवाचामगोचरा चिच्छक्तिश्चेतना रूपा जड़ शक्तिर्जडात्मिका गायत्री व्यावृतिः संध्या द्विजबृंद निषेविता तत्वासना तत्वमयी पंचकोशान्तरस्थिता निःसीम महिमा नित्य यौवना मदशालिनी मधुघूर्णिता रक्ताक्षी मदा पाटलगण्डभूः चंदनद्रवादिग्धांगे चांपेया कुसुमप्रिया कुशला कोमलाकारा कुरु कुल्ला कुलेश्वरी कुला कुंडालया कौलमार्ग तत्परसेविता कुमारगणनाथांबा तुष्टिः पुष्टिर्मतिर्धृतिः शांतिः स्वतिमती कांतिर्नंदिनी विघ्ननाशिनी तेजोवती त्रिनयना लोलाक्षी कामरूपिणी मालिनी हंसिनी माता मलया चलवासिनी सुमुखी नलिनी सुभ्रूः शोभना सुरनायिका कालकंठी कांतिमती क्षोभिणी सूक्ष्मरूपिणी वज्रेश्वरी वामदेवी वयोवस्थविवर्जिता सिद्धेश्वरी सिद्धविद्या सिद्धमाता यशस्विनी विशुद्धि चक्रनिलया रक्तवर्णा त्रिलोचना खट्वांगदी प्रहरणा वदनैक समन्विता पायसान्न प्रिया त्वक्स्था पशुलोक भयंकरी अमृतादि महाशक्ति समृताडाकिनीश्वरी अनाहताब्ज निलया श्यामाभा वदनद्वया दंश्रोज्ज्वलाक्षमालादि धरा रुधिरा संस्थिता कालरात्र्यादि शक्त्यौघावृता स्निग्धौ धनप्रिया महावीरेन्द्रवरदा राकिण्यंबा स्वरूपिणी मणिपुराब्जनिलया वदनत्रया संयुता वज्रादिकायुधोपेता डामर्यादिभिरावृता रक्तवर्ण मांसनिष्ठा गुडान्न प्रीतमानसा समस्त भक्त सुखदा लाकिन्यंबा स्वरूपिणी स्वादिष्ठानाम्बुजगता चतुर्वक्त्र मनोहरा शूलाध्यायुध संपन्ना पीतवर्णाति गर्विता मेदो निष्ठा मधुप्रीता बंधिन्यादि समन्विता दध्यन्नासक्त हृदया काकिनी रूपधारिणी मूलाधाराम्बुजारूढ़ा पंचवक्त्रास्थि संस्थिता अंकुशादि प्रहरणा वरादादि निषेविता मुग्धौदनासक्त चित्ता साकिन्यंबा स्वरूपिणी आज्ञा चक्राब्जनिलया शुक्लवर्ण षडानना मज्जा संस्था हंसवती मुख्य शक्ति समन्विता हरिद्रान्नैकरसिका हाकिनी रूपधारिणी सहस्रदला पद्मस्था सर्ववर्णोपशोभिता सर्वायुधधरा शुक्ल संस्थिता सर्वतोमुखी सर्वोदना प्रीतचित्ता याकिन्यंबा स्वरूपिणी स्वाहा सुधामतिर्मेधा श्रुतिः स्मृतिरनुत्तमा पुण्यकीर्तिः पुण्यलभ्या पुण्यश्रवणा कीर्तना पुलोमजार्तितबन्धमोचिनी बन्धुरालका विमर्शरूपिणी विद्या व्यादादि जगत्प्रसूः सर्वव्याधि प्रशमनी सर्वमृत्युनिवारिणी अग्रगण्या चिन्त्यरूपा कलिकल्मषनाशिनी कात्यायनी कालहन्त्री कमलाक्ष निषेविता ताम्बूलपूरिता मुखी दाडिमी कुसुमप्रभा मृगाक्षी मोहिनी मुख्या
मृडानी मित्ररूपिणी नित्यतृप्ता भक्तनिधिर्नियन्त्री निखिलेश्वरी मैत्र्यादि वासनालभ्य महाप्रलया साक्षिणी पराशक्ति परानिष्ठा प्रज्ञानघनरूपिणी माध्वीपानालसा मत्ता मातृका वर्णरूपिणी महाकैलासनिलया मृणाला मृदुदोर्लता महनीया दयामूर्तिर्महासाम्राज्यशालिनी आत्मविद्या महाविद्या श्रीविद्या कामसेविता श्री षोडशाक्षरी विद्या त्रिकूटा कामकोटिका कटाक्षा किंकरी भूता कमला कोटि सेविता शिरस्थिता चंद्रनिभा भालस्तेन्द्र धनुप्रभा हृदयस्था रविप्रख्या त्रिकोणांतर दीपिका दाक्षायणी दैत्यहंत्री दक्षयज्ञ विनाशिनी दरांदोलिता दीर्घाक्षी दराहासोज्वलन्मुखी गुरुमूर्तिर्गुणनिधिर्गोमाता गुह जन्मभूः देवेशी दंडनीतिस्था दहराकाशरूपिणी प्रतिपन्मुख्यराकांततिथि मंडल पूजिता कलात्मिका कलानाथा काव्यालाप विनोदिनी सचामररमावाणी सव्य दक्षिण सेविता आदिशक्तिरमे आत्मा परमा पावनाकृतिः अनेक कोटि ब्रह्मांड जननी दिव्य विग्रह क्लींकारी केवला गुह्या कैवल्य पददायिनी त्रिपुरा त्रिजगद्वंध्या त्रिमूर्तिस्त्रिदशेश्वरी त्रयाक्षरी दिव्यगंधाढ्या सिंदूरा तिलकांचिता उमा शैलेन्द्रतनया गौरी गंधर्व सेविता विश्वगर्भा स्वर्णगर्भा वरदा वाग्धीश्वरी ध्यानगम्या परिच्छेद्या ज्ञानदा ज्ञान विग्रह सर्ववेदांत संवेद्या सत्यानंदा स्वरूपिणी लोपमुद्रार्चिता लीला कृप्ता ब्रह्मांड मंडला अदृश्या दृश्यरहिता विज्ञात्री वेद्या वर्जिता योगिनी योगदा योग्या योगानंदा युगंधरा इच्छाशक्ति ज्ञानशक्ति क्रियाशक्ति स्वरूपिणी सर्वाधारा सुप्रतिष्ठा सदा सद्रूप धारिणी अष्टमूर्तिर अजाजैत्री लोकयात्रा विधायिनी एकाकिनी भूमरूपा निर्द्वैता द्वैतवर्जिता अन्नदा वसुधा वृद्धा ब्रह्मात्मैक्य स्वरूपिणी बृहती ब्राह्मणी ब्रह्मी ब्रह्मानंदा बलिप्रिया भाषारूपा बृहत्सेना भावा भावा विवर्जिता सुखाराध्या शुभकरी शोभना सुलभा गतिः राजा राजेश्वरी राज्यदायिनी राज्यवल्लभा राजत्कृपा राजपीठा निवेशिता निजाश्रिता राज्यलक्ष्मी कोशनाथा चतुरंगबलेश्वरी साम्राज्यदायिनी सत्यसंधा सागरा मेखला दीक्षिता दैत्यशमनी सर्वलोकवशंकरी सर्वार्थदात्री सावित्री सच्चिदानंदरूपिणी देशकाला परिच्छिन्ना सर्वगा सर्वमोहिनी सरस्वती शास्त्रमयी गुहांबा गुह्यरूपिणी सर्वोपधि विनिर्मुक्ता सदा शिवा पतिव्रता संप्रदायेश्वरी साध्वी गुरुमंडल रूपिणी कुलोत्तीर्णा भगाराध्या माया मधुमती मही गणांबा गुह्यकाराध्या कोमलांगी गुरुप्रिया स्वतंत्रा सर्वतंत्रेशी दक्षिणामूर्तिरूपिणी सनाकादि समाराध्या शिवज्ञानप्रदायिनी चित्कलानंदकलिका प्रेम रूपा प्रियंकरी नाम पारायण प्रीता नंदी विद्या नटेश्वरी मिथ्या जगदाधिष्ठान मुक्तिदा मुक्तिरूपिणी लास्य प्रियालयकरी लज्जारंभादि वंदिता भवादावा सुधावृष्टिः पापारण्यदवानला दौर्भाग्यतूलवातूला जराध्वांतार विप्रभा भाग्याब्धि चंद्रिका भक्त
चित्तकेकि घना घना रोगपर्वता दम्भोलिर्मृत्युदारु कुठारिका महेश्वरी महाकाली महाग्रासा महाशना अपर्णा चंडिका चंडमुंडासुरनिषूदिनी क्षराक्षरात्मिका सर्वलोकेशी विश्वधारिणी त्रिवर्गदात्री सुभगा त्रयंबका त्रिगुणात्मिका स्वर्गापवर्गदा शुद्धा जपा पुष्पा निभाकृतिः ओजोवती धुतिधरा यज्ञरूपा प्रियव्रता दुराराध्या दुराधर्षा पाटली कुसुमप्रिया महती मेरुनिलया मंदारा कुसुमप्रिया वीराराध्या विराड्रूपा विराजा विश्वतोमुखी प्रत्यग्रूपा पराकाशा प्राणदा प्राणरूपिणी मार्तांडा भैरवाराध्या मंत्रिणीन्यस्थराज्यदूः त्रिपुरेशी जयत्सेना निस्त्रैगुण्या परापरा सत्यज्ञानानंदरूपा सामरस्य परायणा कपर्दिनी कलामाला कामधु कामरूपिणी कलानिधिः काव्यकला रसज्ञारसशेवधिः पुष्टा पुरातना पूज्या पुष्करा पुष्करेक्षणा परञ्ज्योतिः परन्धाम परमाणुः परात्परा पाशहस्ता पाशहन्त्री परमन्त्रविभेदिनी मूर्ता मूर्ता नित्यतृप्ता मुनि मानसहंसिका सत्यव्रता सत्यरूपा सर्वन्तर्यामिनी सती ब्रह्माणी ब्रह्मजननी ब्रह्मरूपा बुधार्चिता प्रसवित्री प्रचंडाग्ना प्रतिष्ठा प्रकटाकृतिः प्राणेश्वरी प्राणदात्री पंचशक्तिरूपिणी विशृंखला विक्तस्था वीरमाता वियत्प्रसूः मुकुंदा मुक्तिनिलया मूल विग्रहारूपिणी भावज्ञा भावरोगाढ्नी भवचक्रा प्रवर्तिनी छन्दः सारा शास्त्रसारा मंत्रसारा तलोदरी उदारकीर्तिरुद्दाम वैभवा वर्णरूपिणी जन्म मृत्यु जरा तप्ता जना विश्रांतिदायिनी सर्वोपनिषदुद्घुष्टा शांत्यातीता कलात्मिका गंभीरा गगनांतस्था गर्विता गानलोलुपा कल्पना रहिता काष्ठा कांता कांतार्ध विग्रह कार्याकारण निर्मुक्ता कामकेली तरंगिता कनक कनकताटंका लीला विग्रह धारिणी अजाक्षया निर्मुक्ता मुग्धा क्षिप्र प्रसादिनी अंतर्मुखा समाराध्या बहिर्मुखा सुदुर्लभा त्रयी त्रिवर्ग निलया त्रिस्था त्रिपुरा मालिनी निरामया निरालंबा स्वात्मा राम सुधा श्रुतिः संसार पंक निर्मग्न समुद्धरणा पंडिता यज्ञप्रिया यज्ञकर्त्री यजमान स्वरूपिणी धर्माधार धनाध्यक्षा धनाधान्य विवर्धिनी विप्रप्रिया विप्ररूपा विश्वभ्रमणाकारिणी विश्वग्रासा विद्रुमाभा वैष्णवी विष्णुरूपिणी अयोनिर्योनिनिलया कूटस्था कुलरूपिणी वीरगोष्ठीप्रिया वीरा नैष्कर्म्या नादरूपिणी विज्ञानकलना कल्या विदग्धा बैन्दवासना तत्वाधिका तत्वमयी तत्वमर्था स्वरूपिणी सामगानप्रिया सौम्या सदा शिवकुटुम्बिनी सव्यापसव्या मार्गस्था सर्वापद्विनी सव्यापसव्या मार्गस्था सर्वापद्विनी वारिणी स्वस्था स्वभाव मधुरा धीरा धीर समर्चिता चैतन्यार्घ्य समाराध्या चैतन्य कुसुम प्रिया सदोदिता सदा तुष्टा तरुणादित्या पाटला दक्षिणा दक्षिणाराध्या दरस्मेरा मुखाम्बुजा कौलिनी केवलानर्घ्य कैवल्य पददायिनी स्तोत्र
प्रिया तुतिमती श्रुति संस्तुत वैभवा मनस्विनी मानवती महेशी मंगलाकृति विश्वमाता जगद्धात्री विशालाक्षी विरागिणी प्रगल्भा परमोदारा परामोदा मनोमयी व्योमकेशी विमानस्था वज्रिणी वामकेश्वरी पंचयज्ञ प्रिया पंचप्रेत मंचाधीशायिनी पंचमी पंचभूतेशी पंचसंख्योपाचारिणी शाश्वती शाश्वतैश्वर्या शर्मदा शंभुमोहिनी धराधरसुता धन्या धर्मिणी धर्मवर्धिनी लोकातीता गुणातीता सर्वातीता शमत्मिका बंधूक कुसुम प्रख्या बाला लीला विनोदिनी सुमंगली सुखकरी सुवेशाढ्य सुवासिनी सुवासिन्यर्चन प्रीता शोभना शुद्ध मानसा बिंदु तर्पणा संतुष्टा पूर्वजा त्रिपुरांबिका दशामुद्रा समाराध्या त्रिपुरा श्रीवशंकरी ज्ञानमुद्रा ज्ञानगम्या ज्ञानज्ञेय स्वरूपिणी योनिमुद्रा त्रिकंडेशी त्रिगुणांबा त्रिकोणगा अनघाद्भुत चारित्रा वंचितार्थप्रदायिनी अभ्यासातिशय ज्ञाता षडध्वातीत रूपिणी अव्याज करुणामूर्तिर् अज्ञानाध्वांत दीपिका आबाल गोप विदिता सर्वानुल्लंघ्य शासना श्रीचक्रराज निलया श्रीमत् त्रिपुर सुंदरी श्री शिवा शिवा शक्त्यैक्य रूपिणी ललितांबिका एवं श्री ललिता देव्या नाम्नां सहस्रकं जगुः इति श्री ब्रह्मांड पुराणे उत्तरखंडे श्री हयग्रीवगस्त्य संवादे श्री ललिता सहस्रनाम स्तोत्र कथनं संपूर्णम्।